और कैसे कहने लगी, हो मैं तेरे दर पे आई, आके झोली फैलाई, बाबा दे दे एक भाई, गोद खिलाऊंगी। हो बाबा दे दे एक भाई, गोद खिलाऊंगी। मैं तेरे दर पे आई, आके झोली फैलाई, बाबा दे दे एक भाई, गोद खिलाऊंगी। हो बाबा दे दे एक भाई, गोद खिलाऊंगी। तीन बहन हम, ना कोई भैया। तीन बहन हम, ना कोई भैया। फिकर करे घणा, फिकर करे घणा म्हारी मैया। फिकर करे घणा म्हारी मैया। तीन बहन हम, ना कोई भैया। फिकर करे घणा म्हारी मैया। वो रो रो रुदन मचावे और खाना भी ना खावे। भूखी प्यासी सो जावे, मैं धीर बंधाऊंगी। हो बाबा दे दे एक भाई, गोद खिलाऊंगी। बिन भैया के, बिन भैया के सूना घर है। बिन भैया के सूना घर है। तेरी बेटी को, तेरी लाडो को ये ही फिकर है। वो तेरी बेटी को ये ही फिकर है। बिन भैया के सूना घर है, तेरी लाडो को ये ही फिकर है। जब रक्षा बंधन आवे, मेरी राखी कौन बंधवावे? मेरे जी में ऐसी आवे, मैं मर जाऊंगी। ओ बाबा दे दे एक भाई, गोद खिलाऊंगी। कहने लगी कि बाबा, मैं ये भी मान लूं कि मैं किसी और के भाई की कलाई पे राखी बांध लूंगी, लेकिन मुझे ये बताइए कि जब मैं अपने बेटा या बेटी की शादी करूंगी तो कौन तो मेरा भात भरेगा, कौन मुझे चीर उढ़ाएगा? किस प्रकार से तीसरी बात के अंदर क्या कहने लगी? बिन भैया के, की बाट लखाऊं, घड़ी टकराऊंगी। हो बाबा दे दे एक भाई, गोद खिलाऊंगी। छोटा सा एक, छोटा सा एक लाला दे दे। छोटा सा एक लाला दे दे। गोरां ना ते, गोरां ना ते काला दे दे। गोरां ना ते काला दे दे। छोटा सा एक, छोटा सा एक लाला दे दे। गोरां ना ते काला दे दे। न्यू कहने लगी कि बाबा, मुझे ये नहीं चाहिए कि गोरा भाई दो, गोरा ना तो काला दे दो, लेकिन एक छोटा सा भाई दे दो। और जब मेरे घर में एक छोटा सा भाई आ जाएगा तो मैं क्या करूंगी? सारा गांव में मिठाई खावे, हरे राम बैसला गावे, जाके संग में राधा आवे, मैं भजन सुनाऊंगी।